नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया प्रचण्ड नेपाल समूहं नौ बुँदे मापदण्ड तयाहःगु दुसा संगठनात्मक संरचनायात पूर्णता बीगुया निंतिं प्रचण्ड नेपाल पुचलं नौ बुँदे मापदण्ड दयेकूगु दु। मापदण्ड अध्यक्षद्वय पुष्पकमल दाहाल प्रचण्ड व माधव कुमार नेपाल पार्टी कमिटी एवं जनवर्गीय संगठनया खालि दुगु थाय् पूर्ति व एकीकरणय् निगुलिं पक्षया बछि बछि अर्थात् 50-50 प्रतिशत हिस्सा दइगु जूगु दु। कमिटी तथा जनवर्गीय संगठनया खालि दुगु थाय् पूर्ति व एकीकरणया लागि तया मापदण्ड व आधारय् निम्ह नायलं हस्ताक्षर यानादीगु दु। पदाधिकारी तयेबलय् वरिष्ठता, सक्रियता व क्षमतायात ध्यान बीगु उल्लेख यानातःगु दु। प्रदेश 1 या मुख्यमन्त्री शेरधन राई विरुद्ध प्रदेश सभाय् अविश्वासया प्रस्ताव पेश जूगु दु। आइतबाः च्वंगु प्रदेश संसद बैठकय् प्रदेश सभा सदस्य इन्द्रबहादुर आङदोम्बुं मुख्यमन्त्री राई विरुद्ध अविश्वासया प्रस्ताव पेश यानादीगु खः। मुख्यमन्त्री राई विरुद्ध नेकपाया प्रचण्ड नेपाल पुचलं वंगु पुस 12 गते अविश्वासया प्रस्ताव दर्ता याःगु खः। मुख्यमन्त्री राई विरुद्ध नेपाःया संविधानया धारा 188(4) तथा प्रदेश सभा नियमावली 2074 या 129(1) बमोजिम अविश्वासया प्रस्ताव पेश जूगु नेकपा प्रचण्ड नेपाल पुचलं जानकारी ब्यूगु दु। अविश्वास प्रस्ताव पेश जुइवं हे सभामुख प्रदीप कुमार भण्डारी बैठक वइगु 20 गते तकया निंतिं स्थगित यानादीगु दु। अविश्वासया प्रस्तावय् फागुन 20 गतेनिसें छलफल जुइगु धकाः धयादीगु दु। नेतृविक्रम चन्द विप्लव नेतृत्वया नेपाल कम्युनिस्ट पार्टी सरकार लिसें वार्ता यायेत तयार खनेदुगु दु। थ्व लिसें सरकार व उगु पार्टी दथुइ औपचारिक वार्ताया लुखा चालीगु खनेदुगु दु। विप्लव स्वयम्हं हे शनिबाः प्रेस विज्ञप्तिपाखें आम जनसमुदायसं सहज गतिविधि व ज्याझ्वः यायेगु लकस जुइगु अवस्थाय् सरकार लिसें वार्ता यायेत सकारात्मक जूगु जानकारी ब्यूगु दु। विप्लवं अनौपचारिक संवादया झ्वलय् वार्ता यायेत प्रतिबन्ध फुकुवा याये माःगु, बन्दी नेता कार्यकर्तापिन्त त्वःते माःगु, औपचारिक पौ छ्वया हये माःगु पूर्व शर्त तःगु खः। सरकारं पूर्व शर्तय् लचिलो जुइगु संकेत क्यने धुंकाः औपचारिक वार्ताया लकस जुइत्यंगु खः। प्रतिबन्धित उगु पार्टीया महासचिव विप्लवं सार्वजनिक याःगु विज्ञप्तिइ धयातःगु दु। जिमिगु पार्टी क्रान्ति, राष्ट्र, समाज अग्रगामी रूपान्तरण एवं जनसमुदायया हित व अधिकारया निंतिं याःगु सचेत पहल खः। थुकिया प्रक्रिया आम जनसमुदायया सहज गतिविधि व ज्याझ्वः यायेगु लकस दइगु अवस्थाय् जिमिगु पार्टी सरकारलिसे संवाद व वार्ताया निंतिं सकारात्मक जूगु विषयस फुक्कसित जानकारी बियाच्वना धकाः च्वयादीगु दु। पूर्व प्रधानमन्त्री एवं जनता समाजवादी पार्टी जसपाया संघीय परिषद अध्यक्ष डाक्टर बाबुराम भट्टराईं विदेशय् उपचार याकः वने माःगु जुयाः थः अत्यन्त लज्जित जूगु धकाः धयादीगु दु। उपचारया निंतिं आइतबार भारतया नयाँ दिल्ली वंम्ह भट्टराईं 21औं शताब्दी नं शरीरय् दयावःगु ट्युमरया सामान्य खः या घातक खः छुटे यायेगु निंतिं भारत वये माःगुलिं थः लज्जित जूगु टिप्पणी यानादीगु दु। वय्कलं सामाजिक सञ्जालय् ट्विटरय् च्वःगु दु, जिगु स्वास्थ्य लाभया कामना यानादीपिं सकल पासापिन्त आः दिल्ली स्थित नेपाली दूतावासया अतिथि कक्षय् च्वनागु जुयाः थः अत्यन्त लज्जित दुःखित दु। 21औं शताब्दी शरीरया कुचाय् दयावःगु ट्युमर सामान्य कि घातक खः छुटे याये मफयाः विदेशय् दु। सामान्य नागरिकया छु जुइ? भट्टराई स्वास्थ्य उपचारया निंतिं आइतबार भारतया नयाँ दिल्ली वंगु खः। वय्कःया प्वाथय् समस्या खनेदयेवं ताःईनिसें यलया निदान अस्पतालय् परीक्षण व उपचार याका वयाच्वंगु खः। यलया सानेपाय् दुगु स्टार अस्पतालय् शिशु सघन स्याहार तथा उपचार कक्ष एनआइसियु सेवा सुरु जूगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्री हृदयेश त्रिपाठीं एनआइसियु कक्षया शुक्रबार उलेज्या यानादीगु खः। मन्त्री त्रिपाठीं एनआइसियु थज्याःगु तसकं संवेदनशील विभाग शुभारम्भ याःगुलिं भिन्तुना दिसासें बेड अभावय् उपचार काये मखनीगु समस्या पाः जुइ धयादिल। ज्याझ्वलय् मेडिकल डाइरेक्टर डाक्टर शैल रूपाखेतीं थःगु अस्पतालया प्रयोगशाला ख वर्ग व क वर्गय् स्तरोन्नति जूगुलिं लसता प्वंकुसें अस्पतालया सेवा सुविधा विस्तार याना यंकेगु धयादिल। 14 दँनिसें न्ह्यानाच्वंगु अस्पतालं सेटेलाइट अस्पतालया रूपय् बागमती प्रदेशया नुवाकोट जिल्लाय् नं सेवा विस्तार याःगु दुसा वइगु दिनय् मेमेगु प्रदेशय् नं सेवा सुरु यायेगु योजना दुगु डाक्टर उपाख्यां धयादिल। अस्पतालं पाचन प्रणाली सम्बन्धी उपचार केन्द्र स्थापना यायेत नं तयारी याःगु दु। स्टार अस्पताल पीसीआर नमुना परीक्षण सुरु याःगु न्हापांगु निजी अस्पताल नं खः। ख्वप नगरपालिकाया घलाते चोकय् दुगु अरनिको राजमार्गय् सल्लाघारी जगातीपाखें वनाच्वंगु टिप्परं ठक्कर बिसेंलि छम्ह मिजं सीगु दु। बा 5 ख 479 ल्याःया टिप्परया ठक्करं सिन्धुपाल्चोक बलेफी गाउँपालिका 7 छेँ जुयाः नाइटिंगेल बोर्डिङ स्कुल कुपुन्डोलय् यलया चालकया रूपय् ज्या यानाच्वंम्ह 35 दँया बलराम तामाङ शनिबार बहनी सीगु महानगरीय प्रहरी परिसर ख्वपया प्रहरी नायब उपरीक्षक दीपक गिरी धयादिल। प्रहरीं टिप्पर व चालक सिन्धुपाल्चोक साँगाचोक गढी नगरपालिका 11 या 29 दँया सुरेन्द्र खत्रीयात नियन्त्रणय् कयाः थप अनुसन्धान लिसें कारवाही न्ह्याकागु धकाः धयादीगु दु। अन्तर्राष्ट्रिय मातृभाषा दिवसया लसताय् नेवाः राष्ट्रिय पत्रकार दबू व नेपाल भाषा पत्रकारितायात कयाः आइतबार अन्तर्क्रिया ज्याझ्वः याःगु दु। नेपाल भाषा छापा, रेडियो, अनलाइन, टिभी पत्रकारितायात कयाः जूगु उगु ज्याझ्वलय् उगु क्षेत्रय् आबद्ध पत्रकारपिन्सं थःथःगु बिचाः न्ह्यब्वःगु खः। पत्रकार दबूया सल्लाहकार लिसें नेपाल भाषा टाइम्सया सम्पादक सुरेश किरण मानन्धरया मू पाहांसुइ जूगु उगु ज्याझ्वलय् मातृभाषा दिवसया महत्वयात कयाः नं थीथी वक्तापिन्सं थःथःगु नुगः खँ तःगु खः। पत्रकार दबूया छ्याञ्जे केके मानन्धरं न्ह्याकादीगु उगु ज्याझ्वः दबूया नायः सुरजवीर बज्राचार्यया सभापतित्वय् जूगु खःसा सुभाय् न्वचु पत्रकार दबूया दुजः रचना श्रेष्ठं बियादीगु खः। नांजाःम्ह विद्वान राजनीतिज्ञ प्रोफेसर माणिकलाल श्रेष्ठया उसाँय्‌यात कयाः नेवाः न्ह्यलुवापिन्सं च्यूताः प्वंकूगु दु। थौंकन्हय् यलया भैंसेपाटी च्वंगु मेडिसिटी अस्पतालय् वासः याकाच्वनादीम्ह प्रोफेसर श्रेष्ठया उसाँय् न्हियान्हिथं स्यना वयाच्वंगु खँ वय्‌कःया छेँजःपिन्सं जानकारी ब्यूगु दु। वंगु शुक्रबार नेवाः न्ह्यलुवा मल्ल के सुन्दर लिसें थीथी नेवाः न्ह्यलुवापिं अस्पतालय् वनाः प्रोफेसर श्रेष्ठया उसाँय्‌यात कयाः च्यूताः प्वंकूगु खः। नांजाःम्ह विद्वान प्रोफेसर श्रेष्ठ नेपाःया हे छम्ह ज्वः मदुम्ह राजनीतिज्ञ कथं कयातःगु दु। मकवानपुरय् बरामद 18 क्विन्टल गजि च्याकाः लिहां वयाच्वंगु प्रहरी पुचःयात स्थानीयपिन्सं आक्रमण याये धुंकाः स्थिति नियन्त्रणय् कायेत प्रहरीं हवाई फायर याःगु दु। इलाका प्रहरी ज्याकुथिं नेवारपाने खटे जूगु पुचःयात राक्सिङराङ गाउँपालिका 1 कुपिन्टारय् आक्रमण याःगु खः। स्थिति नियन्त्रणय् कायेत प्रहरीं निगू राउन्ड हवाई फायर याःगु प्रहरी नायब उपरीक्षक इन्द्र बहादुर राणां जानकारी ब्यूगु दु। प्रहरीया काम कारवाहीलय् पंगः थंगु धासें राक्सिङराङ 1 या P3 या कान्छालाल रुम्बायात नियन्त्रणय् कयाः थप अनुसन्धान यानाच्वंगु राणां धाःगु दु। मकवानपुरया राक्सिराङ गाउँपालिका 1 गाल्छाराङया बाली सुचुकातःगु 17 क्विन्टल गजि प्रहरीं शनिबाः बरामद याःगु खः। उगु गजि नष्ट यानाः ज्याकुथिपाखें लिहां वयाच्वंगु इलय् स्थानीयपिन्सं लँपु अवरुद्ध यानाः प्रहरीया गाडी व प्रहरीपिन्त आक्रमण याःगु मकवानपुर प्रहरीं जानकारी ब्यूगु दु। थ्व हे झ्वलय् राक्सिङराङ 1 कुपिन्टारं 15 किलो गजि व 14 किलो भांग बेवारिसी अवस्थाय् बरामद याःगुलिं जिल्ला प्रहरी ज्याकुथि मकवानपुरं जानकारी ब्यूगु दु। आः न्यनादिसँ देशं पिनेया बुखँ। म्यानमारय् सैनिक कूया विरोधय् याःपिन्त सुरक्षा बलं कय्कूगु गोलिं कयाः निम्ह मनूत सीगु दु। शनिबार सुरक्षाकर्मी देशया निगूगु तःधंगु शहर मान्डेलय् गोलिं कय्कूबलय् निम्ह प्रदर्शनकारी सीगु खः। थ्व सिबें न्ह्यः नं प्रदर्शनकारीया छगू जुलुसय् सुरक्षाकर्मी गोलिं कय्कूबलय् छम्ह मिसा सीगु खः। फ्रन्टियर म्यानमारया रिपोर्ट कथं मण्डेलाय् सुरक्षाकर्मी कय्कूगु गोली छ्यनय् लानाः छम्ह प्रदर्शनकारी घटनास्थलय् हे सीगु दुसा छाति गोली कयाः मेम्ह छम्ह मनू अस्पतालय् यंकूगु झ्वलय् लँपुइ हे सीगु खः। वंगु माघ 19 गते म्यानमारया सेनां राष्ट्रपति विन मिन्ट स्टेट काउन्सिलय् आङसान सुकी लिसेंया नेतापिन्त हिरासतय् तयाः सत्ता लाकाकाःगु खः। व धुंकाः सुरु जूगु विरोध प्रदर्शन द्यूगु मदुनि। लिपांगु खुसि बन्दरगाहया कर्मचारीपिं नं सैनिक सरकारया विरोधय् क्वहां वःगु दु। इमिसं जननिर्वाचित सरकारयात सत्ता लःल्हाना मब्यूतले ज्या मयायेगु घोषणा याःगु दु। थौंयागु नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा दिलीप महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। सुभाय्, जय मांभाय्।